जी, ते तोर बाल में का लगाथस जी भाई, खस्सी बोकरा से बस। त खाए के बाद दाई घर गे तेला बता दूं का? नहीं बता। काबर मारथस? इने संगवारी हो, काली नहीं, ए ना धुमाल में गे रिहिसे, तहन ह बफा रिहिसे ही, पार्टी रिहिसे ही, तहन नहीं, हदर हदर ना खा दे। देख ना, कपड़ा मन में पूरा चुचुआ डरे हे, देख। कैसे लार मन टपकतिस ओमे? तभे तो कभी खा नहीं हो तो ऐसे कपड़ा मन में गिरा डरे, देख। नहीं संगवारी हो, ऐसे मैं जब चिल्ली, चिल्ली ऐसे नहीं, तेकरे का देख ना, कपड़ा मन के नहीं संगवारी, चिल्ली ला, सुन, सुन, मैं बताता हूँ, वो काबर गिरिस तेला बता। चिल्ली जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के न्यू व्लॉग में। और संगवारी हो, एक झन भैया कमेंट करे रहिसे वीडियो में, त ओला पूछ देता हूँ आप मन के सामने। तो अजी, ते तोर बाल में का लगाथस जी भाई, खस्सी बोकरा? मतलब काय लगाथस, मतलब काय लगा है? पूछ एक झन भैया, वो मैं वीडियो बना के, तो वीडियो बनाथा, तो बता दे काय लगाथस तोर बाल में। मोर बाल तो पहले से सिल्की है जी, लंबा भी है पहले से। ऐसे? काय लगाथस, भारी बस्सावत। बस्सावत है, कुछ भी बोलत रहथे संगवारी। तो बता दे न। इतना सुंदर मस्त मम्हाथे। तब वीडियो मुँह तक जाथे, तभे तो कहा दिया काय लगाथस जी, काय लगाथस? मैं शांति आंवला तेल लगाथंव। हैं? शांति आंवला तेल लगाथंव बस। अरे, मैं कहा तो डबरा चिकला लगाथे का, बारी बारी चल देथे कभी कभार, तो लगात होही गा, मूड़ में जाता हूँ कि ओकरे कारण एकर बाल देख कतना है, हाँ, ये देख ना, देख, खसवा ये देख। काय खसवा है, कितना स्मार्ट दिखत मोर चुंदी, चुंदी है कहा तो मैं नहीं। ते भी थक ले जी स्मार्ट। हैं? ते हुआं से स्मार्ट कथो जी। हाँ, मैं बचपन के ही स्मार्ट हूँ। नहीं, ये संगवारी हो, इसने बोलत रही हो, तो देख ना कैसे। वाह, तो ये कहा था कि हम काय कैसे, अरे स्मार्ट, हम तो स्मार्ट, हम तो काकरो बर रहन चाहे मत रहन, हमर बर तो हन। हाँ, मोर बराबर से। मोर बराबर संगवारी हो। तो चल, आज कुछ सुना दे हमर संगवारी मन ला। तो ये बाल में बस तेले लगाथस ना वो? का तेल? शांति वाला तेल बस लगाथों। के एक हफ्ता में के दिन? 2 दिन। 2 दिन बिसाते तक लगाथों, एक दिन बस लगा। सोच लो संगवारी हो, बाल में कुछ नहीं लगाए छी, तभे कहाथे ना खस्सी बोकरा सन बस्साथे। अतना मस्त सिल्की है मोर बाल है ना, तोरे टाइप के त ते तो तेल नहीं लगाओ कहाथस त। ए घुंघरालू, ए सुन संगवारी हो, ए घुंघरालू है का? ए तो स्टाइल है का, कोरे का, ए स्टाइल है, ए घुंघरालू है किथे? मैं पहले सरसों तेल लगावत रहे हूँ सब। कब का? सन, कौन से सन के बात है, तेल बता दे हमर बात। सन वाला थोड़ी जाना। या। त मैं जानत हों तब, मतलब, तब से, मतलब, लगात रहे हूँ। मतलब, ते के साल के रहे हो बेटा? मैं, हाँ, के साल के रहे हूँ? 10। हाँ, 10, त सरसों तेल लगात रहिसे। अब का तेल लगात हे? शांति वाला ना? अभी इंचे एक बार लगाथों शांति वाला, नहीं, सरसों वो एकर चुंदी काबर बाढ़े, मैं बता दंव संगवारी हो। हमर दाई के तेल लगाथे ना, ओकर सेती बाढ़े हे। का तोर दाई के तेल? तोर दाई शांति वाला, शांति ना। ओ, पहले। संगवारी हो, सही का, गलत कहाथंव का? हमर दाई के शांति ना है, त शांति वाला तेल लगाथंव का, त दाई के तेल लगाथे ना, भसका भसका के ना, चोरा चोरा के लगावत होही। मैं लगावेच नहीं करत तेल, एक दिन बस लगाथों। त तिही त केहेस वो अभी त यही लगाथों शांति वाला तेल कहिके। हाँ, लगाथों तो त। हाँ, त उही त ते कैसे नहीं लगाओ? ये देखो दिन लगाए भी नहीं तेल। त काबर लगाबो तेल? तेल के जरूरत नहीं पड़ेगा। त काबर तेल लगाबो? तेल काबर कि ये है ना, एक नंबर के कंजूस। कंगलू का आदमी से कंगलू। कंगलू नहीं कहा, कंजूस बोलत रहे हो। त कंगलू निकल गे रिहिस, का है बिना हड्डी के जीभ ना कभू चटक देथे। जी? हाँ, नहीं। तले हमर संगवारी मन ला अउ कुछ अच्छा बात बता दे। ते मोर तेला काय बोटर बोटर देखथस त? बोटरा सन आँखी में। संगवारी हो, मौसम सूर्य दिखात हों आप मन ला, एकदम एक मस्त नंबर हे। मस्त हमन एक ठो फोटो खींचन। ए दे मैं हे, ए दे दो घर के उधर होवत हे, बैक कैमरा से पेड़ में भी लुकाने वाला है, लेकिन मस्त होही त फोटो में डालहूँ, वीडियो में, थंबनेल में डालहूँ, देख लो अपन। इससे कलिया हो गए रहे न वो। दोनों, शाम हो गए थे जी, शाम दोनों, हो गए। दोनों एती लेती नाने हो त हमन कल्लू हो गए रहे। त कल्लू, त कल्लू नहीं दिखबो जी। संगवारी हो, ओकर मेकअप ला देख ले, मेकअप, ए नहीं, सही में कल्लू कहात ना, कल्लू थाबन देख ले, मैं कल्लू थाबो। अउ ए त अउ मोर ले ज्यादा कल्लू, सब मेकअप के कमाल हे जी। मैं संगवारी ओकर से गोरी हूँ मैं, हाँ। देख ले, करे हाथ ला देख ले का। ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख। अब मेकअप के का हे, होशियार। त मेकअप के ताय के? त ये हाथ में थोड़ी मेकअप करहूँ। हाथ में नहीं करत हे संगवारी, ये हम तो करे हे। शकल में पूरा पोत पोता के आज वीडियो में दिखना हे बाबा, वीडियो में की के। ये देखो, सिंपल होबो, होशियारी मारत हस। इसका। त खाए के बाद दाई घर गे तेला बता दूँ का? नहीं होशियारी बता। काबर मारथस? इन्हें संगवारी हो, काली नहीं, ये ना धुमाल में गे रिहिसे, तहन ह बफर रिहिसे ही, पाटी रिहिसे ही, तहन नहीं, हदर हदर ना खात रिहिसे। देख ना, कपड़ा मन में पूरा चुचुआ डरे हे, देख ले रे। हाँ, संगवारी हो, सही में काली गे रहेन धुमाल में, तो वीडियो में देखे हो अपन, गे रहेन तो बफर रिहिस उहाँ, नहीं खान की कादर त भैया मन के चल खाबो। नहीं, नहीं, ये पहले ना अकचका गे रिहिसे। नहीं, नहीं। ओमन नहीं खाई, मोला तो खाना है बाबा कहिके। नहीं, निकल गे मैं काबर लगभग हमन बंद करेन त 11:10 हो रहिसे, बंद करेन त फिर 11:10 हो। 12 बजे हमको तो काली। 11, अरे त बतात हों ना, 11 ये करेन संगवारी, ओकर बाद फिर आधा घंटा त इसने नहीं खान, नहीं खान, खाबो नहीं खान, ऐसे वैसे करत करत निकल गे रहेन। तो फिर मैं बाइक लाने चल दे रहेन, सेंचुरी के दूसरा वाला सेक्टर में रखे रहेन, जिहाँ चालू करेन तिहाँ। तो फिर बाइक लाने चल दे रहेन, आन फिर खाबोन बोलिस तो भैया मोला बला लिस, बाकी झन ला भेज दिस, मतलब कि साउंड गाड़ी मन सब निकल गे। तो अभी हमन रुके रहेन चार झन, अउ रुके रहेन अविनाश भी, अभिषेक, मैं अउ एक झन अउ भाई रिहिसे तेन। तो फिर चारों कोई रुके रहेन, खा वा के आहन, तो फिर वहाँ कोल्ड ड्रिंक पियन, मतलब अच्छा वाला बफर सिस्टम रिहिसे, तो मजा आ गे। तो खाए ल गे रहेन भाई। ढंग से नहीं खाती संगवारी, ये कपड़ा वपड़ा अउ असल बात का है, घर में खाना रांधहूँ का कहे रिहिस, त मिही मत रांधबे, खा वा के आहूँ, ऐसे करके बोले रहेन, तेकर वजह से। अब मैं जानत भी नहीं रहूँ कि वहाँ बफर सिस्टम है, लेकिन रिहिस तो रिहिस, बफर सिस्टम सबो ल थोड़ी खा दूँगा, थोकन खाओ अपन पुट में। तो ये खा, ये संगवारी बताओ नहीं, सुबह कर मस्त खाहूँ ऐसे ही, त ललचा गे। मैं खुद नहीं ललच। त कैसे लार मन टपकतिस ओमे? तभे तो कभी खा नहीं होता, ऐसे कपड़ा मन में गिरा डरे, देख ले। नहीं संगवारी हो, ऐसे मैं जब चिल्ली, चिल्ली ऐसे नहीं, तेकरे कारण देख ना, कपड़ा मन के नहीं संगवारी, चिल्ली ला, सुन, सुन, मैं बताता हूँ, वो काबर गिरिस तेला बता। चिल्ली संगवारी हो, मैं जब ऐसे गोभी शुरू में निकाले थे, तेकर बाद तो ज्यादा फेंस गिरिस होते, ऐसे करे ना, तो ऐसे टूट गे पट से, तो फिर सीधा कपड़ा में ही गिर गे, देखा भैया मन। नहीं संगवारी, ऐसे भी तो बाजा में जाते रहता हूँ, तो रोज बफर से बहुत बफर सिस्टम रहता है, खाए पिए बहुत बताता हूँ, लार टपक गई। मैं जानबूझ के बताता हूँ। त ते खाओ नहीं के ते धाय संगवारी, जेन दिन खा लेथव ना, तेन दिन ना जी, आज उपास हव, नहीं खाओ ऐसे। मैं का उपास रहत हूँ, एक दिन भी उपास नहीं रहा संगवारी हो, एकदम झूठ बोले। उपास में, भगवान के नाम में उपास नहीं। ते कौन सा मार रहा था? मैं तो सप्ताह में 7 दिन रह जाता हूँ संगवारी हो। काय वो काबर? तो सप्ताह में 7 दिन तो होथे का? वही तो कहा था, मतलब 7 दिन में 7 दिन नहीं रहा। ती तो पिक्चर रहता बोले हस। अरे हाँ, रहिथा हूँ। नहीं संगवारी हो, आज के व्लॉग में कुछ गोठियात नहीं, मोला अच्छा नहीं लगत हे। मोला बुखार धर ले संगवारी। जानता गा डॉक्टर घर। त ते तो डॉक्टरिन हरंव कहिथस। हाँ। नहीं, नहीं देते इंजेक्शन नहीं, हम डॉक्टर, हम बुखार से नहीं धरे, हमर बुखार उतर गे ते डॉक्टर हरंव कहिथे। मोला देख के न थरथरा गे। वाह, ये यार देख के इतना घबराथे नहीं, मोर से एकदम डर, मोला ना बड़ डर रहती है। हम थोड़ा डर रहा हूँ। ऐसा पड़ती नहीं है तो चुपचाप कोंटा में जाके ऐसे मैं ये ला उल्टा मार देता हूँ ना जी। कुछ भी, कुछ भी। तो संगवारी हो, आज ना तुहर कोती मौसम कैसे संगवारी हो? हमर कोती मौसम ला देखना ऊपर ला। एकदम मतलब सुबह कन के घटा उसने छाए छे, दोपहर बाद में थोड़ा सा हटे रहिस, मतलब दोपहर में भी नहीं हटे रहिस हे, वो घाम के वजह से नहीं रहिस हे, लेकिन देखना, वो ताबड़तोड़ पानी गिरी, तो ऐसे एकदम घटा छाए थे, लेकिन पानी नहीं गिरे संगवारी। आप मन के तरफ मौसम कैसे तेला बताबे? पानी देख के आथस, देखे जाथस का? चालू हो गे तेला? संगवारी हो, चालू हो गे, काकी छत ले देखे जाथे, फिर आहे तो फिर अपन गोड़ बन बन। अउ आज तो वही रे संगवारी हो, पिछला वीडियो में कल गे रहे हो तो फिर वीडियो नहीं बना पाए। अब एला कह रहे हो वीडियो बना देबे करके, तो फिर वीडियो नहीं बनाइस यार। ए दे संगवारी हो, वो दे ओप्पो A3a, हाँ, नहीं, 7a हरे। 7.5। ओप्पो 7 हे, त एकर बाबू ह पटक पटक के ना कैमरा के मतलब एदे फोड़ फोड़ दे, एदे। तो फिर अच्छा से नहीं आय, तो फिर नहीं बनाओ करथे। एक ठो बस मोबाइल हे, लेबोन धीर लगा के। आप मन 1000 सब्सक्राइबर करा दा फटाक से, तहन एकर बर लूहूँ। 1000 होही ना, तहन लूहूँ, 1000 होही त, ठीक है। तो संगवारी हो, जितना जल्दी होही ततना जल्दी लूँ, अभी नहीं लेवँ, 1000 सब्सक्राइबर होही ना तब लूँ। तो संगवारी हो, आप मन, ओकर बाद ना डेली व्लॉग ये खुद करही, इसने बनाए वाला नहीं है, बनाए बर वाला घलो करही, लेकिन ते खुद करबे ना जी, नवा मोबाइल लूँ त। ओ दे नवा मोबाइल लेही। तो संगवारी हो, 1000 सब्सक्राइबर करवा दो फटाक से, है ना जी। तो संगवारी हो, अब आप मन के तो बताओ कैसे है मौसम। अब आज की वीडियो में का है कुछ खास, हमारे चैनल पर कुछ बोलना चाहत हस का? नवा हो ना संगवारी हो तो हमर चैनल ला ना सब्सक्राइब कर देहू और लाइक शेयर कर देहू। और वीडियो देखो कैसे लगथे? हाँ, हमर वीडियो नहीं देखे करो, कैसे लगथे तेला कमेंट में बताए करो। हमर वीडियो ला देखी संगवारी मन हा। हाँ, अउ अउ नहीं अच्छा लगही त कमेंट करही। हाँ, अउ संगवारी हो, अउ गोठ बात करे बर हमन इंस्टाग्राम ला फॉलो कर लू, काबर कि नवा खोले हवय इंस्टाग्राम, तो फिर बात करे बर इंस्टा, फेसबुक सब वही छे ना जी? हाँ, यही नाम से हवय, तो इंस्टाग्राम नवा खोले हे, फेसबुक भी यही नाम से हे, तो फिर आप मन हा सपोर्ट कर लू, अगर वो बात करना रही तो फिर ओमा एसएमएस कर लू। ठीक है, तो संगवारी हो, आज के वीडियो में अतने कि अउ कुछ बोलना, तो कल के वीडियो अउ कुछ टॉपिक में बनाबोन ना, एकर से अउ पूछबोन कि ये काय, बहुत ठन कमेंट आहे, लेकिन आज एक एक ठो करके बनाबोन सब ला, एक एक ठो सबे ओरिया डरबोन तो ज़्यादा लंबा होही वीडियो संगवारी हो, तो एक एक ठो करके सब ला बताबोन, तो आप मन वीडियो में बने रहू। अउ अच्छा लगथे जरा से भी कमेंट करे दे करो, अगर अच्छा नहीं लगा तो बिल्कुल भी लाइक सब्सक्राइब कुछ मत करे करो, बस देख के चले जाया करो, हमला कोई दिक्कत नहीं है। अउ अच्छा लगथे तो फिर लाइक शेयर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। तो मिलबोन कल के वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। लेन कर देना। जय छत्तीसगढ़। अब एक जय छत्तीसगढ़।